अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मिक्स बाई नितेश राजा। भैया हो भइल बहाला गावया मुहाला चर्चा होता दूर पवन भैया हो ए पवन भैया हो ओही के चक्कर में सिखैला गादलूर पवन भैया हो ओही के चक्कर में सिखैला गादलूर पवन भैया हो ओही के चक्कर में गीत के दीवाना यूट्यूब पर वायरल होता ये गाना बात खिसियाइल संगीत के दीवाना बात खिसियाइल संगीत के दीवाना यूट्यूब पर वायरल होता ये गाना बात खिसियाइल संगीत के दीवाना बात खिसियाइल संगीत के दीवाना होता काहे खेला लोग ये पूछेला भोजपुरी होता मजबूरी पवन भैया हो पवन भैया हो ओही के चक्कर में सिखैला गादलूरी पवन भैया हो ओही के चक्कर में सिखैला गादलूरी पवन भैया हो ओही के चक्कर में सुपरस्टार बारे नीला काम सुनले बानी गाना जब से नीक न लागल नाम के सुपरस्टार बारे नीला काम सुनले बानी गाना जब से नीक न लागल सुनले बानी गाना जब से नीक न लागल नाम के सुपरस्टार बारे नीला सुनले बानी गाना जब से नीक न लागल सुनले बानी गाना जब से नीक न लागल मिठू मुडहारी नित्य सदामू होता ना मन में सबूर पवन भैया हो ए पवन भैया हो ओही के चक्कर में सिखैला गादलूरी पवन भैया हो ओही के चक्कर में सिखैला गादलूरी पवन भैया हो। अरे जा पूरा भोजपुरी बर्बाद करके छोड़ दे। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, कॉन्टैक्ट नंबर 8102809940।